छीनारो के कहले आई कि तनी ले आओ बाजुआ के ले आओ बाजुआ के करिया माल दे तरारो बैठ के छटर मटर करता छटर मटर करता ओ सही मच्छर में छटपटा छटपटाइया तू तो तारे राज होई पोलोंगिया बाजो तारे राज जेकर कमर टूटी ओकर नाचल निक लगी कि जाके खटिया पर लोटी या सूती टूटा बरे टूटा बा सवत कहीं का टूट सवत काबू सवत तू तार माई के सवत है तोर बाबू के सवत है का रे काई सवत सनकल ता छोड़ा देबे एक दिन में जा तोर माई सनकल बे तोर माई जग भभोर देब मोए गांव के भभरते न बड़ो इस तक भभरियाता पूरा सदी दिया ऐसे भभरियाता हो कोमरिया टूटा तारे माई हाई छिनारी लावे ना दवाई मर जाई आही उही क के आई देख ल तो तोरे में का देख लो केकरा के दिखाओ तर त गाना के गाव तारू दुखा देता जा लिया होता भाई हम कैसे चल जाई त जाके लिया लेती का चलिए नहीं के जा एक जगह बैठल बारी तब उहे हाल बा भौजी कुछ कहलू है का भौजी करिया खुद कहले बड़ी अपना से का धनिया का है बजावलू हमरा मुंह देखा धनिया जानतलू भौजी बतियावत रही तोहरा के कहत रहिलो कि सन काहे नहीं बिया मेहरारू शिकायत में शिकायत को दिल बा मर तो पगलाइल बना का सकेत होता आउ सकेत होता राजा जी दोसर लिया लाई दूसर ओकर रोज सकेत होखेला रोज आवेला ई काले ले कहत ये करिहाई दुखाता तनी दवाई ना आन दे हम पौरी लिया दे नहीं हो तोहरा से दिन भर ना चाहिए त दुखाई ना ये ना कहत रहू कमरिया दुखाता ककरी भइल बा कोमरिया लपके ककरी भइल बा कोम भौजी को कौनो बतिया पर रोक टोक परे वाली लड़की अनुशासन में रही परे लड़की हई दुखाई त कमरिया लचकी थे यार हर हैं दुखाई त उधर काल बा गोल गोल नचावे के बा कहां रखल बालू आय यही से कहि ना कि हमारा के दी हमर खियाल रही हारू हमार का हम तार दे पैसा दे हाथवा तोड़ दे देर बबुआ कह दे तनी ला हाथवा तोड़ दे आयो माई ए भौजी ले दवाई ले आवे के लेबा लेके ना अपन मेरा को दवाई दाते कटले सामान नहीं खेलो तो खाता करिया तो दुखाई ना लइका पैदा को बजी गरी में ना होई तारा से मौग वाला हो दवाई ने गजत लियावे कमर करे चाहिए कि लइका पैदा के हां लहे मोल उहु लहे मोल ए राजा बहुते दुखत ये डीजे ले देबो तो हम नाचब हां जकर दुखाई नाची त कह के दुखात नहीं करना हमारे हो जनाता ना तो माई के ना डंगिया सुना ना एक दिन सिंगर में के भर्ती करा देतनी गाना गाई स्टूडियो के तार नोच के चले आई गाना ना गाई ए हाय पापा चलब हम पसार ना करब मारा भाई तुम के लिया चलो जवन कहब तवन त के कहब धनिया 500 रुपया बता ना का रखले बादी चबिया करिए में खोल के दे ओ दुखाता जब जमीन के ताकत ये करे तन तब कर ले आता हो ताकत ले आता पैसा ले आता करती है बजाओ ते ठीक करती है फूल दोस्त अरे हमार कौन दोस्त बाटे हां 6 लाख रुपया तिलका दे दाना से तुम्हार फूल गेलू का करी उ त सब फूल जाला अही रे तोर माई के देल का लाठिया इहे पैसा यही में लागल बा ले बेच के पैसा बना ली हां बक्सा खोल जा बस निमन रातू ना त का जानी का कर तू ठीक बालू एकदम बढ़िया अब खात अब नहीं दुखात नाने के दुखा तो उठा के छोड़ के खींच ले सावत राणो कहीं का भतर कटनो खाई हा बनाओ तनी खा ले लू ए चाची बालू हो अरे कपड़ा पर लो जा लइकन भेजा परेशान कर देतली कहनी के रे आज ना मिली काल मिल जाई तबो ना मनली चाची ए चाची नहीं की का चाची माने अरे चाची तो हर बाची सपना में आती है रोतिया के नींद दिल के चोए ना उड़ाती है हंसैबू का हो चोए का भस जाई उतना जोर से मत मारा कैसे फंस जाए
कमर के लोड सहले तनी एक और हम ना सहले बे एक और हम ना सहले अपने हाथ अपने बस में ना रही पतो हो का उनकर उनका में हारू है मुहिया के मुहिया के हां उजर का कुर्ता लगा के केकर मुहिया ए घर में ना बा हमार नाम बा मुहिया अच्छा तहार मुहिया ना भ ओ हम मुहिया बंग अच्छा भौजाइए लगबू कनी है कि पैसा हां आ जब देखता अब केहू आवता पैसा दा रखले बारू तुम पैसा कहां रखले बानी हम अरे धोले बने तो ले बना का धोबला का धोबला अरे ना हो कैसन लाज शर्म है नहीं कई कपड़ा धोले बनी तो धोबो तो पल ले जा पी चापे न हो र हमार ना ह हाँ। चाची देले रहली फीचे के बुड़को कनी के हाँ। बड़ा बढ़िया बा 2.5 किलो चावल लेके आवो ले जा हमने ना लेवे के ले जा ओकर कह देब कि हेरा गइल तारा काम कर पेने ओरे में तू दिमाग के हलू खौका दिमाग दिमाग तेज नहीं खे हमारा दिमाग तेज नहीं खे ए रोवनाथ हो तू कितना सुघर वाला मुहदारी वाला बम्बल वाला नाचल कर खुशी में रह हमारा पोखरा देने कहियो लौ गलू त ढकेल दे वही में जाई रही काले मछली मार के ले आई रही बलारी मार के ले बलारी बोल का चपताइया बलारी ना बरारी अपने नाम लिख दल रही तुरंत जानी खून पतिले नहीं ऊपर अपन काट के नाम लिख दे दी तुरंत हमरा से प्यार हो गए सनकी हो का हो के कर तू मुहिया मुआ में हारू मुहियाइन बे हलू के दिमाग वाली लड़की से बियाह कइले बाड़ी चाची के तू कासा में बियाह भइल बा ओका से तेरो उदा का कुर्ता रस बियाह भइल बा गुडू भैया के मेहरारू हो हाय कुल धर नीचे धर अब मैं लेटाता हो दागी लग जाई तोर माई के ओछी चाची हमका बोले लगे अरे हटा हटा ले ले नट नच हर लेके आके लगा के बड़ा हो हे जे फेंकल रहे हे जे ई के ह गोती नहीं है छोटे ई है कैसे फिचले बड़ा बता मोर है सर मटिए लागल बटे अबे हाय जब फेंक के कानत रहली हो तू समझ हां जब तक दोबारा फिचबे ना तब तक पैसा ना मिली आसी तो के पैसे दे का है ऐसा कुल न करी हम ना करी ना ठीक ना तारा लेखा ढेर कपड़ा आलू आवेला धोवे के हो ए जा बचवा यही के हम पैसा देही ना 500 1000 फिचवाइए के तो दा ये पैसा मांगत रहे हमारा सुना हो 2.5 किलो चावल लेके आओ तारा के बोला लास की चट चट बचा दे अली गाली पर तो ना चले काहे ना आवा हमार बात सुन के तोर बाप के गुलाम के हुरे नाची के हैं? धोबी है धोवे वाला कपड़ा बड़ा नाचे दा नचनिया है काई ये चुप चुप कहियो जान तन दिमाग के हाथ फटिया और कुछ नहीं के कर अंदर पागल कोनो सन फिल्म हीरोइन से ना कम लागिले करिया सड़िया में राजा हम तो बम लागी कुन रतौनी अनहोनी होए त न त पावरा कर देले ओरा हार कपड़ा बिना पैसा के धोब पक्का पक्का काहे रुको हमार साड़ी कहां बा पैसा ले बाद में हमार सरिया दे दो इनका मरद से अरे राड़ी कुल इन रहनी के धोवाला हमनी के वॉशिंग मशीन में धोवे हला होला बड़ा वाशिंग मशीन में वॉशिंग में धोवा उतारू दोबारा तबे लेप कपड़ा पैसा ना दे जा अपन माई के पहना दियो ले जा चुपचाप चल जा रोज आई आ रोज तू कपड़ा लेटा दी हो ठीक ना रोज खींच के मैं लेके पे उल्टी कर दे हां कर दे जा हां त तू आज ही है तार छठी का दूध ना याद करा दिलस आ तू कैसन बाड़ू हां है कपड़ा दो पैसा दो जा जा छीना परिवार में को का मैं गधा खोल के गेहूं चरा देब नहीं खुजानत त चरा के दिन देख लियो हां ए गांव फरता तार ना हम गांव के पेड़ पर चढ़े जाने नहीं हम छोटी करे तो खूब सब पेड़ तो ठीक बाड़ू ना होला तू सुघर बाड़ू चाटा बा का के सुखरैया काहे के सुघरैया चाटा बाप का सुखराई कबे कइले बड़ा कपड़ा धोए से मतलब जा अपन घर जा और कपड़ा होके तो दा ए हेरो बाइल पे फोन करी जा लम्बर लमर 98 में तुको काम कर दे 20 में 25 जोड़ दे 30 में 40 काम कर समझ गई नी घर जाके मिला ले 500 रुपया का चूड़ी किन के आज तू 200 वाला चूड़ी छछुंदर कहीं का